छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार टीवी के विशेष कार्यक्रम जोहार पहुना मा आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, हमर जोहार पहुना कार्यक्रम में आज हमर बीच पहुना के रूप में हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक कलाकार, लोक गायिका बसंती मरकाम तेलासी जी आए हवय। बहुत चर्चित नाम हे, आकाशवाणी रायपुर से इंकर बहुत अकन छत्तीसगढ़ी गीत बाजथे, हमर श्रोता मन जानत होही। तो सबले पहले आप मन के हमर कार्यक्रम में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। बहुत बढ़िया लागिस आप मन हमर कार्यक्रम में आए हवो। आपके बहुत अकन जेन चर्चित गाना हे, जी, आकाशवाणी रायपुर से, हाँ, बजथे, एक आध ठन गाना सुनाओ, ओकर बाद हम चर्चा ला आगू बढ़ाबो। चल जोही जुरे मिल कमाबो जी, करम खुल गे पथरा मा पानी ओ गिराबो, माटी मा सोना उपजाबो। चल जोही जुरे मिल कमाबो जी, करम खुल गे पथरा मा पानी ओ गिराबो, माटी मा सोना उपजाबो। गंगरी ल बांधेन पैरी बांधेन, हसदो ला देहेन रोक, हसदो ला देहेन रोक ना रे भाई। महानदी ल गाँव गाँव, महानदी ल गाँव गाँव पहुँचाबो जी, करम खुल गे पथरा मा पानी ओ गिराबो, माटी मा सोना उपजाबो। वाह, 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 वाह। आज भी आकाशवाणी से ये गीत हमन ला लगातार सुने ल मिलथे। आप मन बताओ कि ये गीत ला आप मन कौन-कौन मिलके गाए रहे हो? एमे बघेरा वाले दाऊ जी रिहिसे रामचंद्र देशमुख हे, त हमन नवा-नवा हमन वहाँ गे रहेन। तो वो समय पद्मा, मैं और किस्मत दीदी और सब मोर बाबूजी गणेश राम मरकाम, बरतनीन बाई, सब कलाकार मन ला दाऊ जी बुलवाए रिहिसे। तो हमर मन के थोड़ा सा गाना वाना सुनिस तो वो खुशी खुशी रिकॉर्डिंग करे बर तो चार पांच ठो गाना गवा दे रिहिस हवे। ओकर बाद तो मौका नहीं मिलिस हे। चलो, चलो, बहुत बढ़िया हे। अउ अतक सुग्घर गीत ले हमर आज के कार्यक्रम के शुरुआत होए हवे। तो आप मन मोला ये बताओ कि बचपन से ही आप मन ला कलाकारी के शौक रहिस हे? हाँ, ये हमर मन के तो पूरा परिवार में ये कला ही एक ठो ये रिहिस हवे। हमर मन के परंपरा आत हे, पीढ़ी, तीन चार पीढ़ी से चलत आत हे। हमन कला के सिवा तो और कुछ पहली आए नहीं। अब के बच्चा मन पढ़ लिख के नौकरी चाकरी करत हे, मेहनत करत हे। पहले हमन कला के सहारा हमर पीढ़ी चले। तो ये ढंग ले आप मन के सरलघा, तो बचपन में आप कौन ढंग से गीत, संगीत, नृत्य कोति आए हवो? कैसन ढंग ले आप मन ला मंच मिलिस, का माध्यम मिलिस? का हे कि हमर परदादा हा मांदर बजाए और हमर परदादी हा कोपरा में नाचे, तलवार के ऊपर नाचे। ओकर बाद में फिर हमर दादा और दादी नाचिस। ओकर बाद मोर बुआ बरतनीन बाई कहाए और गणेश राम मरकाम मोर पिताजी हे और बरतनीन बाई मोर बुआ हे, ओ हा नाचे। तो हमन असने एक दूसरे ल देख के ही हमर मन के अंदर से हमन काकरो गुरु उरु या कहीं क्लास उलास में हमन नहीं जावन। हमन एक दूसरे ल देख के परंपरा हमर चले आथे। तो असने हमू मन सीखे हवेन, अउ हमला देख के फिर हमर छोटे जो रथे, बहिनी वहिनी या रिश्तेदार, ये मन सीखथे। तो हमर पक्ष के जो भी रथे संगीत में भाग नहीं ले, क्लासिकल या कोई, हमन अपने ढंग से ही नाचथन गाथन। लोक कला मंच में आप मन काफी दिन तक कार्यक्रम करे हो। काफी। ओकर बारे में थोड़ा बताओ, कैसन ढंग सबसे पहले तो 12, 13, 14 साल के असने रहे होबो, तो चंदैनी गोंदा में शुरुआत होइस हे, नहीं तो हमर खुद के पार्टी रहिस हे। चंदैनी गोंदा में दाऊ रामचंद्र देशमुख जी के साथ। देशमुख जी लेगिस हमन ला, और कार्यक्रम ला पहली वो देखिस परखिस तो मन ला अच्छा लगिस, तो फिर हमन ला अपन स्टेज दिस। तो मैं किस्मत दीदी गाना गाए। किस्मत बाई देवार। हाँ, चौरामा गोंदा ल वही दीदी गाए हवे। अउ पथरा म पानी ओगराबो, मैना बोली सोना के साथ ला पद्मा में गाए हन। आँखी म गड़ी जाए ला पद्मा गाइस, लचकदार कनिहा ल मैं गाए रहेंव। ओकर बाद तो रिकॉर्डिंग होबेच नहीं करिस हवे। आपके बहुत प्यारा गीत हे लगथे चौरा मा गोंदा। हाँ, काबर कि उहीच में मैं हा चंदैनी गोंदा में नृत्य करत रहेंव। अभी तक बहुत से पार्टी में चलथे गाना हा। हाँ, और मैं हा तो एमे नृत्य करत रहेंव, दीदी गाए तो। तो दीदी कैसे गावत रहिस हे, आप नृत्य ला तो फिर वो समय के लोगन मन देखिस होही। हाँ, हाँ। तो वो थोड़ा सा गाना ला आप गुनगुनाते हो। ठीक हे, अतका तो दीदी जैसे तो नहीं गा पाहूँ, अलवा जलवा गात हूँ। बहुत दिन से छूटे भी, आज मैं ह 30-35 साल के बाद ही मने आए हूँ, काबर कि एकर पापा ल नौकरी लगिस, तहाने मैं ह कलाकारी छोड़ दे रहे हूँ, बच्चा मन ला पढ़ाऊँ लिखाऊँ करके। तो आप मन के कृपा से फेर दे बुलाए हो, सुरता करे हो, तबे दे आए हो। सब भगवान के कृपा हे। बिल्कुल, आप जैसे कलाकार मन के हमर कार्यक्रम में हमन अगोरा करत रहिथन, तो गाना सुनाते हो। दीदी के गाना रहा। चौरा मा गोंदा, बहुत बढ़िया। चौरा मा गोंदा रसिया मोर बारी मा पताल रे, चौरा मा गोंदा। चौरा मा गोंदा रसिया मोर बारी मा पताल रे, चौरा मा गोंदा। लाली गुलाली रंग छिचत अइबे राजा मोर छिचत अइबे। लाली गुलाली रंग छिचत अइबे राजा मोर छिचत अइबे। छिचत अइबे रसिया मैं रथों छेंव पारा मा पूछत अइबे। पूछत अइबे रसिया मैं रथों छेंव पारा मा पूछत अइबे। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आज भी वही सुर हे, वही सुघर आवाज हे, अउ वो लगन हे। हमर शुभकामना हे आपके संग। चंदैनी गोंदा के बाद आप आगे कैसन ढंग ले कलाकारी में आगू बढ़े हो? जी, हमन तो अपन खुद के पार्टी अलग-अलग मंच, हाँ, हाँ। खुद के पार्टी में अपन खुद के गाना गान, खुद नाचन। आवाज हमी मन देवन, हमी मन नाचन। अब जब चंदैनी गोंदा में गेन त वहाँ गायिका कविता जी रहिस हे, अनुराग दीदी रहिस हे, और डांसर में शैल्या दीदी, मैं, पद्मा, माला, माया, ऐसे हमन डांसर रहेन। ओकर बाद फिर वहाँ से हमर मन के सफर, काबर के कला ही हमर जिंदगी रहिस हे, पेट रोजी रहिस हे। तो हमन एके जगह पार्टी में नहीं रह सकन करके बाबूजी मन ह ममता चंद्राकर के सोनहा बिहान, माने महासिंह दाऊ जी हे। बहुत दिन हो जाथे तो थोड़ा सा हाँ, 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 हाँ। वहाँ गेन। वहाँ भी बहुत हमन ला सम्मान और वहाँ भी बहुत दिन से चलेन। अब अइसने सफर चलते रहिस हे, चलते रहिस हे। यही बीच में फिर तीजन दीदी के साथ भी कार्यक्रम करे हों और पाठक जी रहिस हे, ओकर साथ भी कार्यक्रम करे हों। और भिलाई से रहिस हवे, का नाम, अमर श्रीवास्तव, ओकर संग भी कार्यक्रम करे हों। दीपक भैया के संग गम्मतिहा में, हरेली में लक्ष्मण चंद्राकर जी भैया के साथ, ऐसे बहुत से कलाकार आमने सामने देखबे तो सुरता आथे। केदार यादव जी के साथ कभू कार्यक्रम करे हो आप? केदार यादव बहुत कुलेश्वर ताम्रकार जी के साथ? हाँ, सब जानत हे सर। मतलब सब जन सन आपके कार्यक्रम ओकरे मन के बीच में हमन ह बढ़ेन, काबर कि उमर से तो मन बड़े रहिस हे, वो दारी हमन 14, 15, 16 साल के अइसने रहेन ज्यादा। तो सबसे बहुत सम्मान मिलिस, बहुत प्यार मिलिस, और सबो झन मन सराहना करे। और हमर मन के सफर बहुत चलिस, सबो पार्टी में सहयोग देहों मैं हा। और फिर एकर पापा के नौकरी चाकरी लग गे, तो फिर मैं छोड़ के रायपुर आ गे रहेंव। एक बहुत बढ़िया हमर सुरीला लोक गायक कहन केदार यादव जी के साथ आप काम करे हो, तो का अनुभव रहिस केदार यादव जी के साथ आप काम करे हो? तो केदार यादव साधना जी ह चंदैनी गोंदा में भी जावत रहिस हे। तो हमन खाली रहन त हमन ला भी अपन स्टेज में कि चलो, तो चले जात रहेन ऐसे। तो वही ओकर मन के संग में जैसे एक ठो गाना रहिस, वही में ददरिया में उतारे। सुना दो ना एक कन, त का गाना हरे ते? सुरता नहीं आत का? छठ हर का। हाँ। झूल तरी गेंदा नहीं रहिस, हाँ, मोर झूल तरी गेंदा। हाँ, हाँ। इंजन गाड़ी, तो ये में सब डांस वांस करत रहेन। तो बहुत से तो इतना बहुत दिन भी हो गए ना, का कहते। चला, एक आध ठन आकाशवाणी के जेन गाना आपके रिकॉर्ड होए हे, हाँ, है ना, वो हाँ। सुनाओ। पद्मा के साथ गाए रहे हों मैं हा। मैना बोले सुवना के साथ रे, मैना बोले, आज जागत हे जनता के भाग रे, मैना बोले, मैना बोले सुवना के साथ रे, मैना बोले। बरत हे दिया जुगुर जुगुर, बरत हे दिया जुगुर जुगुर, अंधियारी भगा गे सुटुर सुटुर, मैना बोले। बहुत बढ़िया। ये गाना मन हमर परंपरा गाना, लेकिन लक्ष्मण मस्तूरे भैया एला थोड़ा सा खूबसूरती कर दे रहिस हे। तो अंतरा वंतरा बहुत दिन छूटे भी, तो थोड़ा थोड़ा गाऊँ मैं। अब ओकर बाद आकाशवाणी में और एक ठो गाना गाए रहेन। लचकदार कन्हिया, मैं जाऊँ कैसे पनिया हो लचकदार, हाय लचकदार कन्हिया, मैं जाऊँ कैसे पनिया हो लचकदार। ये मोर आवाज में रहिस हे, अब पद्मा जी के ओकर साथ भी रहिस हवे। आँखी म गड़ी जाए चढ़ती जवानी, आँखी म गड़ी जाए राम बैरी जवानी। बड़े बड़े पथरा होवे पानी पानी, आँखी म गड़ी जाए बैरी जवानी। बहुत बढ़िया। हमर श्रोता मन सुनत होही या हमर छत्तीसगढ़िया संगवारी मन ह, तो बिल्कुल ओमन ला फट ले सुरता आ जाही कि ये गाना ला हमन अभी भी सुनथन कहिके। हाँ, बहुत फरमाइशी घलो आथे सब गाना के। फिर दूरदर्शन में आप मन कुछ कुछ कार्यक्रम करे हो, नृत्य करे हो? तो नया नया टेलीविजन खुले रहिस हे ना, तो रामचंद्र देशमुख के साथ में मन डोले रे मांग फगुनवा में डांस करत रहेन। हाँ, और मंगनी मा मांगे, करमा सुने ले चले जाबे, बहुत से, तोर धरती तोर माटी, ये सब गाना मन वहाँ पर कार्यक्रम होय, तो हमन डांस के रूप में सब वहाँ पर, हाँ। तो ये दूरदर्शन में, कतक दिन तक दूरदर्शन में आपके कार्यक्रम हे? चौरामा गोंदा में डांस करे रहे हों, मंगनी मा मांगे में रहिस हे, करमा सुने ले चले आबे में रहिस हे, और सुआ नृत्य भी रहिस हे। तो उधारी हमन तीन चार झन अपने बराबर के रहेन, बहुत अच्छा कार्यक्रम होत रहिस हे सर, उधारी। फिर ओकर बाद में आपके कलाकारी के दौर लगभग थम गे, जैसे आप बताए कि हाँ। सर जी सर्विस में आइस, ओकर बाद में कलाकारी के दौर थम गे। अब जब तक ओमन मोला याद करिस, तो मैं सबके पार्टी सहयोग दे हों। तीजन दीदी भी, मैं रायपुर में भी आ गए हों, तो मोला बुलवाए, तो मैं मोर यहाँ तीन गुड्डू, एक गुड़िया भी हो गई, तब भी मैं कार्यक्रम ला नहीं छोड़े रहे हों। लेकिन आए जाए में परेशानी होत रहिस सर। अब मैं हा रायपुर में बाल बच्चा नान नान रहिस हे, तो ओकर मन बर देख रेख करे बर मोर माँ रहत रहिस हे। तब तक तो मैं सबके साथ में जो भी मोला याद करे, तो मैं जरूर जात रहे हों। कि काबर मोर पति बहुत अच्छा रहिस हवे, मोर कभू नहीं रोके कलाकारी करे बर, वो खुद कलाकार रहिस हवे। तो नहीं रोके वहाँ। तो फिर माँ खतम हो गिस, तहाने फिर मैं मोर आना जाना में थोड़ा परेशानी आ गे। फिर वही बीच हमर कलाकार मन भी खतम होते गिस, तो कलाकारी में मन भी खराब होते गिस। तो अइसने करते करते फिर अब मैं कहूँ कि अब बच्चा मन ला भी देखना है, पढ़ाना लिखाहूँ, अब भई गे कलाकारी के। फिर कोई याद करते तभी तो जाते सर, कोनो बुलावेच नहीं करे तो जबरदस्ती थोड़े कहते मोला बुलाओ, मोला अब गवाओ नचवाओ। खूब अपन मन ला मार के अब फिर मैं कहूँ कि चलो अब अपन घर द्वार देखे। मैं सुने हूँ कि वो दौर अब फिर शुरू होवत हे। हाँ। अउ ऐसे है कि आपके जोन पीढ़ी है, अभी वर्तमान पीढ़ी, ओमन ह अब ये कलाकारी के क्षेत्र में आगू बढ़त हावे। तो अभी वर्तमान में जेन आप काम करत हो, परिवार के साथ काम करत हो, ओकर बारे में थोड़ा बताओ। हाँ, हमर एक तो ऐसी रहिस हे सर, का कहते, हमर जो जितना भी बुआ, माँ, हमन बाहर काकरो पार्टी में नहीं जात रहेन, हम खुद के अपन पार्टी में गाना गावन, खुद प्रोग्राम देवन। ऐसे ऐसे करते करते अब के ऐसे पीढ़ी हो गए है कि का है कि ओकर मन के तो यही एक ठो व्यवस्था हरे। हाँ, अब फिर ज्यादा पढ़े लिखे भी नहीं रहा, तो नौकरी चाकरी भी नहीं कर सके, तो गुड़िया मन प्रोग्राम वोग्राम करथे, तो ये अब आधा झन तो अब ऐसे शिक्षित भी हो गए कि नौकरी करत हे, तो अपन प्रोग्राम भी जाए बर मना भी करथे, अउ कोनो मन करवात भी हवे। तो मैं भी अपन गुड़िया मन ला और बच्चा मन ला कलाकारी क्षेत्र में नहीं जान देत रहूँ कि चल, एमन हट के एमन रहे करके। अब बड़े गुड्डू सब जागथे, बोलथे, थोड़ा "मम्मी।" नाम लेते हुए, लइका मन के नाम लेते हुए बताते हो, पति देव के नाम लेते हुए बताते हो। सबसे पहले तो पति देव के मैं हा बहुत बहुत आभारी हूँ, काबर वो मोर कला में कभी रुकावट नहीं डालिस, और मोर बहुत सम्मान दिस, और मोला माने जो चाहत रहे मैं वैसे चोहा का कथे मोर साथ दिस, और अभी तक देतेच हे आए मोर संग में। अभी आपके साथ जो नवा काम होवत हे, नवा लोक कला मंच आप मन जेन अभी चलावत हवो, ओमा आपके कौन कौन लइका मन के विशेष जेन सहयोग हे वो दिखत हवे? अभी मोर बड़े गुड्डू धनंजय तेलासी हे, तो बोलथे, "मम्मी, सबके कार्यक्रम लोक संगीत मुड़त हे, तो मैं भी पार्टी खोलना चाहत हूँ," करके रंग रसिया पार्टी खोले हे। त का कथे, ओमे हम मन भी अलवा जलवा गाना गा देथन। और मोर गुड़िया हवे, तेला वो ह सीखे तो नहीं हे। गुड़िया का नाम है? गुड़िया के नाम कोमल तेलासी। कोमल तेलासी, हाँ। हाँ, बड़े गुड्डू के नाम धनंजय तेलासी, और ओकर बाद है गीतेश तेलासी, और छोटे वाले के रूपेश तेलासी। ते मन सब पढ़ा लिखा के मैं तैयार कर दे हूँ, अपन पाँव में मन खड़ा है। ऐसे बात नहीं, कला शौक से करना चाहत है मोर गुड्डू, मोर बहू भी कलाकार है, सोनम तेलासी। तो मैं बोलूँ, "ठीक है बेटा, अब तोर इच्छा है कलाकारी करे के, तो मैं रोक नहीं सकूँ, काबर कि मोर मन में तेरी से कि मैं अपन बच्चा मन ला कला के तरफ नहीं जान दूँ, काबर अलग हट के मन ला रखूँ, फिर भी खून के असर कहीं नहीं जाए ना। काबर दादा परदादा सब मन तो यही काम करते आए, तो कहाँ से मन।" तो अपन छोटे से पार्टी खोले है और नांदगांव जिला से हल्दी गांव में रंग रसिया के नाम से। आप एकर ले पहले वो आदर्श कोई पार्टी के बारे में भी कुछ चर्चा करत रहे हो? तो हमर मन के रामचंद्र देशमुख दादाजी रिहिस ना, वो बोलथे कि तुम लोग गुमनाम जैसे न प्रोग्राम देते हो, ओकर से अच्छा तुम एक ठो पार्टी नाम दो, आदर्श देवार पार्टी। तो वो में जब हम मन ह जावन तो खुद गावन, खुद नाचन। तो वो में दो चार ठो गाना गा के सुनावत हो, अच्छा लगे। बिल्कुल, बिल्कुल, स्वागत है, स्वागत है, हाँ। करमा सुनेला चले आबे गा, करमा में तहूँ ला मिला लेबो, हमर करमा देखेला, हमर करमा सुनेला चले आबे गा, करमा में तहूँ ला मिला लेबो। एक ठो ये गाना रिहिसे अउ, बगनी ला छीला मोर चंदर छबीला हो बगनी ला, बगनी ला छीला मोर चंदर छबीला हो बगनी ला। एक ठो ये गाना रिहिसे। हाँ, और मोला जावन देना रे अलबेला मोर, अब्बड़ बेरा होगे मोला जावन देना, मोला जावन देना रे अलबेला मोर। एक ठो ये गाना ल भी गावन हम मन ह। और रंग झाझर भौजी के डूमर माला, फुंदरा मा रंग नइये गा। ए फुंदरा मा रंग नइये, ए फुंदरा मा रंग नइये, ए फुंदरा मा रंग नइये गा। रंग झाझर भौजी के डूमर माला, फुंदरा मा रंग नइये गा। यहू गाना ल गावन हो। गोदना हे, गोदना हे, गोदना हे या, ए दे गोदना हे आले आल, संगी जहुरिया मन बोदना हे। ए दे बोदना हे आले आल, संगी जहुरिया मन बोदना हे। ये सब गाना मन चले सर। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब अभी का है कि गाते रहबे तो आवाज भी बने रथे। अब 20, 25, 30 साल हो गए मोला कलाकारी छोड़े। ये मन मोर बाबूजी मरकाम गणेश राम रिहिसे, अब बुआ बरतनीन बाई, एकर मन के पीढ़ी के गाना हरे। और माड़ गए, माड़ गए, माड़ गए, माड़ गए हो दरबार में कलसा, माड़ गए हो दरबार में कलसा, सोर भय, सोर भय, सोर भय, सोर भय हो जय जय कलसा के, सोर भय हो जय जय कलसा के। एक ठो ये गाना रहिस हे, माँ ह कलसा में प्रोग्राम करे, थाली ऊपर में पाँव रख के, दोनों थाली में दीपक रख के, मोर बुआ हे, वो ह बरतनीन बाई ह। अउ हमर मन के रीलो डांस रहिस हे सर, चार पांच लड़की लड़का मिलके, तो वो ह ज्यादा लोग पसंद नहीं करे। आज के बच्चा मन तो वो जमाना देख के पसंद करथे। तो ऐसे दो तीन स्टेज में दे हवेन। तो वो गाना भी मैं हा, माने मोर बाबूजी के सब मेहनत के फल हे। कौन से गाना जी, सब तो मोला याद भी नहीं आत हवे। चलो ठीक हे, वो गाना अभी सुरता आही ना तो हमन ला सुनाहू। हर कलाकार के मन में, हर वरिष्ठ कलाकार के मन में कुछ न कुछ एक सपना होथे, कुछ न कुछ अपेक्षा होथे। ओ बारे में थोड़ा से हमर मन संग चर्चा करतेव। सर, मोर सफर तो बहुत अच्छा गिस कलाकारी के में। मैं अपन खुद मन के भी छोड़े हूँ, और फिर कोई मोला याद नहीं करिस, एकर सेती फिर मैं जबरदस्ती काकरो पार्टी में काबर जाते हूँ। जब वो मन बुलाए तब मैं खुदे वो मन ला सहयोग दे हूँ। अब मैं चाहत हूँ कि मैं अपन कला ला त्याग के मोर बच्चा मन ला पढ़ाए लिखाए हूँ, तो मोर मन में एक दुख है कि जाति प्रमाण पत्र नहीं बनत हवे। अउ हमर पहले हमन हा घुमक्कड़ जात के नाम से हमन प्रसिद्ध रहेन, तो हमर खेती खार, जमीन जायदाद ये कुछ नहीं रहिस हवे। तो यही बात से मैं थोड़ा दुखी हूँ कि हमर मन के ये मांगथे मिसल, तो कहाँ से लाबो? अभी बच्चा मन शिक्षित होथे तो कमावत हे लड़का मन, और पढ़े लिखे हे, तो शायद मैं चाहत हूँ कि हमर जात जैसे जिंदगी मत जिए। अब कितने झन बच्चा मन ह तो छोड़ दे पढ़ाई, कोई 12वीं पढ़ के, मोर भतीजा भतीजा जो है रिश्तेदारी सिकोला भाटा में, ओमन सब पढ़ाई छोड़त हे। जब जाति प्रमाण नहीं बनत हे तो कायच करबो पढ़ के? एक तो मुश्किल से पेट काट के बच्चा मन ला पढ़ात हे, अब ओमन नौकरी में नहीं हे। अब मोर पति नौकरी में रिहिस त मैं तो यहाँ तक के ताकत करके मन ला यहाँ तक पहुँचाए हूँ। तो मैं सरकार से निवेदन करत हूँ बार बार के एक नज़र देवार मन के ऊपर भी डाले, आने वाला पीढ़ी ये मन अच्छा से जिए खाए और अपन कला ला जिंदा रखे। काबर ये मन ला सहयोग नहीं मिली तो ये मन दर्री छर्री हो जाही। आजकल तो कर्मा ददरिया ल सब भुला गए सर। मोर बात तो मैं कथों अपन मन में कि पता नहीं ये जिंदा रही कि नहीं रही। तो मैं सोचता हूँ कि थोड़ा सा मदद हो जाए एकर मन के ऊपर, थोड़ा सरकार एक नज़र डाले एकरो मन के दुख के, थोड़ा सा हेल्प होए ना। एकर मन के संगठन है ना, एकता नहीं है, जे पाथे जे अपन ढंग से जियत हवे। तो बस यही निवेदन करत हूँ सरकार के तरफ से कि कुछ ऐसे लागू करे ताकि गरीब मन जाति प्रमाण बना सके, और जे पढ़े लिखे है तो वो अपन मेहनत के फल पाए, और जे मन नहीं पढ़े तो मन तो रोजी मंजूरी करके जीवेच करही। मैं तो आपसे यही अपेक्षा हवे कि जोन कर्मा हवे, ओला आप मन अपन रंगरसिया जेन पार्टी हे, ओकर माध्यम से आगे बढ़ाहू। हाँ। हमर आकाशवाणी में अउ एक दू ठन गाना जेन चर्चित रहिस, हाँ। मंगनी म मांगे, हाँ। थोड़ा अउ एक ठो अउ गाना रहिस हवे। सुनाओ थोड़ा। तो एला हमन ह बगनी ल छीला ऐसे कहन तो मस्तूरे भैया ओला खूबसूरती दे दिस हे। मंगनी म मांगे माया नहीं मिले रे मंगनी म, मंगनी म मांगे माया नहीं मिले रे मंगनी म, ऐसे ढंग के। और हमार परंपरा माँ गाए, बगनी ला छीला मोर चंदर छबीला हो बगनी ला, एक बोझा रहेर काड़ी, दो बोझा कांसी, दो बोझा कांसी, पिंजरा ला सुआ बोले मन हे उदासी, बगनी ला, ऐसे गात रहिस हे। मतलब ये धुन बहुत पहले से चले हाँ, आवत हे। हमर माँ गाए, बुआ गाए। और एक ठो गाना अउ रहिस हे सर, दे तो डंगनी ला दीदी, दे तो डंगनी ला, दे तो डंगनी ला चिटिक टोर या तो मुनगा ला दे तो, ऐसे सब गाना मन अलवा जलवा रहिस सर। तो कोई है देख के खूबसूरती बना देत रहिस हवे, लेकिन ये परंपरा गीत है। बरतनीन बाई बहुत मेहनत करे, गणेश राम मरकाम मोर पिताजी है, बहुत अच्छा मादर वादक रहिस हे। अब ऐसे कलाकार हमर जात में नहीं जन्मे। किस्मत जैसे गायिका, मोहन जैसे हारमोनियम वाले, और मोर जेठ चंद्रभान रहिस हे, मधु मरकाम है, ये मन बहुत अच्छा कलाकार है सर। ऐसे हम मन तो चल, अब तो हमर से एक से एक डांसर हो गए सर। अब हम मन ओसन जात नहीं आए, तैसे नाचत हवे। बच्चा मन, हमर कौम के बच्चा मन भी और बाहर के में भी। पहले तो हमन ला बहुत मुश्किल झेलना पड़े हवे। भगवान ना करे, अब जो आने वाले पीढ़ी अच्छा से जिए खाए, मोर यही आशीर्वाद है। अब मैं दुखी तो हूँ सर, काबर कि हमन ला वो नहीं मिलिस जे हमर उम्मीद रहिस हवे। अब बच्चा मन हे, देखो भगवान ओकर मन के सहायता करे, अच्छा अच्छा नौकरी चाकरी करे, यही तमन्ना है, और का है। अब गाना तो इतना सारा गाना, कतका कतका गाना बताऊँ सर। सही बात है, सही बात है, बिल्कुल। तो बसंती मरकाम तेलासी जी, आप मन अतक लंबा लोक कला के आप सेवा करे हो, अउ आप मन ह हमर स्टूडियो में आए हो, हमर जय जोहार टीवी में आए हो, हमर मन से अतक सुग्घर बात करे हो। जोहार पहुना कोति ले, हमर जय जोहार टीवी कोति ले आप मन ला हृदय ले बहुत बहुत धन्यवाद हे। जय जोहार। जय जोहार, अउ संगवारी हो, अइसने हमर जय जोहार टीवी के विशेष कार्यक्रम जोहार पहुना म नवा नवा पहुना मन ले हमर मन के भेंट होत रही, गोठ बात होत रही। तो आज अतकेच, अब देवा बिदा। आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। और बसंती मरकाम तेलासी के भी जय जोहार। जो भी गलती होइस होही, क्षमा करहू। बहुत दिन में बात करे के मौका मिलिस हे, सामने आए के मौका मिलिस हे। अगर गलती हो गए हो भाई तो माफ कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी।